चूसी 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 धक नौकरी लग जी ना मम्मी जी हमार ऐसे ही बताई एकदम अब हमार नौकरी पक्का बाटे नौकरी लागी त चाची जॉय का है करेजा जुड़ाता है आपको ना एक उठा टांगा गल का हमारी उठा पर उसे खाई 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 औरी देता नहीं औरी दे निकाल के देखो कनिया मछली के मुड़ा खाए के ना हम बना के खोती लेकिन विद्यालय जानी ना तू नौकरी हमारे मेहरानू के लगा लो हम तब विद्यालय जाई ना कहाला मुड़ा का कहाला कैसे खाई जाले अणसे मत जी अणसे मत ना करे मुंह बोड़ बा ये ना बुझाला कि हां खाई तब बनवा के खाना खूब गौरवाई ना अरे का ए वो भौजी से मिलन करे जाई ना हमरा बुझाइबे ना कर ले पर हमरा खिस भरेला द टाइम से खाई तब ना दहिया में लगी देखी रहे तो छुदा अब नाम ना अब लिया के मुर्गा मछली रख देबा खाए के तीने क दे 3-5 चलत रह खइले त कुल बाटे खाए के बाटे या चले के डालो तो मैं एक सी ओवर पैसा दिया न त नौकरी लागते लेके ता आजी जिद धइले पढ़तानी नहीं निखिने कद के पढ़े छोड़ देले बानी पढ़तानी ना ते छोड़ो ई सब आजी हाय दे बोल कौनो तो द बोल पैसा फार्म भराते 800 के 500 के 1000 रुपए के 1200 के कितना फार्म डालागू छोड़ दो मसाला तू जिद धइले बो त ना हम नौकरी करम बस रहे त अभी छोड़ दो खाई तू खा ले लू अपने खइबे ना कनी हम ही खा लेई हम तो खाते न बानी खाई खा लेला तो का त खतरा हमरे अच्छे मर्द मांस खा लेना स तब आजी तन जाके बतियती थिया पके कोनो फार्म ओरा माइल बता भरती जा फिर उहे जिद धइले बो फार्म माने तनी मन डालाइल पैसा नहीं खेला आजी तन के देरी में पीछा छोड़ देबल जाई तो फिर तक कुल पढ़ाई नष्ट हो जाई न आय ओने फार्म तन देख लेती तहसील पता निकल हुई त अपन भराई आय ठीक बा देख ले तनी अब किसे बोलबा जी मछरी किसे बोलबा बहुत बढ़िया बनल बा जाए दी मछरी बढ़िया बोलो निक लौकता ना हां देखो मछरिया इन महकता तना क्यों करवाई नहीं ना रोई बा मत देखो उसकी एगो पानी लेवा ना आ पानी लियाई बड़ हो के आजी इतना चलल भाई वो बैठी आई पानी लेके आवतानी पानी हेनिए भर के रख देली बानी का होता है बबुआ का देखते बाड़ू गोल लागतनी जी अरे खुश रह जा ले मछरी को बनाओ खाई जाऊ अजी चाची जी गोल लागतनी अरे खुश रह जा खूब बना रह जा का समाचार बाटे चाचीदार आई सरकारी स्कूल में न बा जाए दिन भगवान ओ निर्दयी बाबू ले गया तो सबके बस के तार उतना पर्चे बढ़ू है बहुत हाँ। तो भेज देता तो तोहन तो जानता बड़ा जा कि हे जा तो हो जा विदा करता हो कितना लोग के बौरा का अच्छा पहाड़ पर पढ़ाई करे के भेजिए सब बॉर्डर के लड़ाई पहाड़ी इलाका में अच्छा दी कोई वेतन से लेकिन नौकरिया लाग तो जाता न हमने नियर लोग माला नहीं के न जब पर हां तो तू अगर काम धंधा नहीं करो इनको में तोरी मन खर्चा करनी तोरी मन फार्म भरनी रोज बोली कोई बस का बात बाटे जी या त किस्मत में का नहीं नौकरी त कहां ले होई नहीं किस्मत में बा का ना हमारा ले पर्चे करेला हमारा के तो जानकारी ना रहबे कि नौकरी करबू कितना पढ़नी कितना फार्म भराइल हमार पटीदार लोग कितना मजा लेला हमनी का मजा लेबे वाला के लेबे दहो हम कहनी बबुआ आके देख जब नौकरिए करे के बात हमारा ले पहले बात बोले लेकिन कोनो बात नहीं खे उतना में संपर्क बाटे जान लू हमरा का मछली खियाव आ तब देख हम तार नौकरी कैसे लगावा तनी आड़ी बाड़ी में तब तू चाची बहुत जब कहते मैंने मछली खियाए भरम नहीं नौकरी लगा देबो मछली भर काम कैलू तो उहे ना बात बाटे करे त लिया त बेटावे पर जब करब त हमार किस्मत चमक जाई त हम काहे ना खियाई जैसे कहे का मतलब ना कि तोलो तो जानते बड़ा जा कि केतना कुल चना के दाल त मूंग के दाल मूंगफली माने केतना कुल आवेला दरिया और ये सब रिफाइंड सब लेकर हमारे घरे जा देखा कुछ के कमी बाटे खाली बनावला खइए अगर बाड़ी में कोई बात चाची ओए कर लागी तब आ त पुराना आदमी हो गनी ना बबुआ हां पुराना आदमी हो गनी तनी लियो त अपन सर्टिफिकेट तनी चेक करी सर्टिफिकेट में टाइट बावे कर एकदम लियो त जाता बढ़िया खाना दे के पहले लिए
अच्छा खिया ले खिया पहले खियाव हमरा के खियाव ओकरी बाद चेक कर बात कल अभी बताओ माने नो कहिया जी हमरा मौगी के त मछरिए के त दा धोई कनिया कहिया के बोल रात का साड़ी ए बबुआ तो कहब हमरा समझ में नहीं खाओ तारा करे के भाई इनकरा करे के बताओ हमरा मौगी के अरे प्लास्टिक के बर्तन में पानी ना पिया जाला इहे ना तुम लोग के ज्ञान नहीं के द जे पानी दा छोड़ दो प्लास्टिक के बर्तन में पानी ना पियल जाला अजी यही से ना नौकरी तो लोग के नहीं खे हो पावत का करब मजबूरी सब देखे में रुपया पैसा के ये तो बता काहे ना खियाई अब अपन गांव घर आदमी के ना हम नौकरी लगावे के करा के लगावाई ये बच्चा जी के तन में और तनी मेंदा चाची सही में एकदम हो जाई न अरे दादा छोड़ दो सब कुछ एकदम ओरिजिनल सब बढ़िया मार एकदम बिल्कुल ठीक बाटे जी बस हमार किस्मत ना साथ दियलस का अरे चलो हम आगनी तो एमे किस्मत भाग के का बात बाटे हमारा ना तो दिए बावे के बाटे हो सुनो कौन दिल पीस खाई कि कौन पीस खाई कौन पीस दम ए जे दिल बिल के का बात बाटे तो रसा द मुड़िया द यार चाची के खइबू आ मुड़िया खइबू नहीं त खाई त कोई गो न बाजी कोई गो न बा द तनी रसा दे द दख यार चाची के रस नहीं हां तन में द एक कोनी है बाकी हम बड़ा साइज पायल बनी ना हां जी हमारो नौकरी लाग जाई नौकरी लगावा देबो हम खा तनी तो लोग के घरे खाना तू हमार के जुड़ावा द खाना खिया के हम तो लोग के ना जुड़ावाई अपन आदमी काहे खातिर रहेला अब का काहे न ई त बात सही कहतनी कि अपन आदमी यही कुल पर साथ देला जी आ कैसन बोल जी अच्छा लगता बनाओ मेरा नंबर बड़ा बढ़िया बना दे अच्छा लगता बहुत खूब लगता नौकर लगा दो तारे रोज नाश्ता लेके जाई साथ है बना के गधा हो स्कूल में मछली मुर्गा ले जाइए अरे घरे बना दे जी मछली के मुर्गा का पकौड़ी देख ले त केतना निक बनला मुर्गा का पकौड़ी त जनबे ना करब कि आलू का कि मुर्गा का खिया रुका जल्दी लगावा तनी ठीक ना कोई पनीर का पकौड़ी खिया दे कोई मुर्गा का खिया दे कोई कोनो चीज खिया दे कोई बला मुंगा चाप खिया दे खाई ना आ चल मतलब नहीं खेले करिएगा पागल करे के केना के गोर का करियो कहत रे मुर्गा मछली में करिए गोर होला का रे हां जी सुअर अरे मार लगा हमेशा फालतू बात करबे त ना खाई ना त मत खाइए तू ना तू चोन खइबे उहे बनी तब का बड़े बड़ी यारी में ना है खाई सर मारी हाथ उठाएंगे ना देख सर पिटे का मेहरा रुके चल देखी चेक कर रुक जा हां किसन बाटे जी आ निकला था चल खाई ठीक बा ना चूसी हेलो हाँ मैं गोड़ लगा तनी ठीक बानी रे का कहीं अपना घर के खिस्सा कहानी हाँ तो बूढ़िए नु उड़ चला तड़ी के हमारा हे में नौकरी हमारा हो में नौकरी बा गांव घर में हमारा हाला के बड़ी कि हाथा ना कमाई ना होता ना कमाई ना होई करी ना हो करी ना एको पैसा के जान जो मैं कोनो फायदा नहीं खे हाँ तेरे खाली खाए खातिर चाटे खातिर रे का तोरा के कहीं उनका दाल भात दे देबी आ तरकारी भात भुजिया रोटी तो उनका ना पसंद पड़ेला फेंक देन उठा के हाँ ना उनका के रोज मुर्गे मछली खसी अंडा चाहिए तब न उनकर पेट भरी जाए दे उस हमरा मतलब नहीं खे बुढ़िया ले हम कह देले बनी करवा जवन करे के बतावन करी हमरा उस मतलब नहीं खे आ कोई हमरा से पूछी कि बूढ़ी कही बा कि नहीं खे त हम कह देम कि ऐसन कोनो बात नहीं खे तो कहता है कि नहीं ठीक है बा कह दिह कह के मजा बुझ लिए हम कह के ए कनिया बाड़ू हो के हाजी कने बाड़ू हो फोन कटन के देरी में तार कहां बड़ी ससुई हो फिर के कर लगा दादा का हाजी दीदी जी के कर मार फोन है मत ये दादा बात कोई ना हमरा गांव में से हटवे बोली कहतनी ना कि तार बूढ़ी कहां बाड़ी बूढ़ी के जान जी काने ना पता बड़ी हमरा नहीं के पता जान जाई हमरा नहीं के पता देखी जा गांव घर में रउरा सब रहता नहीं जता रउरा सब के नहीं के पता आ ना ये बचिया मान लो के महटरइन में नौकरी लाग गइल है बूढ़ी के तहार तो अब कौची के दिक्कत है बटुए करे आई हे दीदी जी देख ले हम रउरा सब के नौकरी बूढ़ी हमर महटरइन में त खाना बने वाला में त हे में त हो में लगा दिया ना ए बचिया लगा देले रहती तो ठीके रहिते हाँ। काहे के देखता ही बाड़ू की आजकल बेकते जितने कमाई है न तनिए
ठीक रही हाँ, तो उहे तो एगो हमहू कमाई कहत हन आ 4 गो बैठ के खइहन त कहां खियाई जा मुर्गा मछली उनका का अपने लागे जाई लागे कहई त ए कने का मुर्गा मछली खियाई नून भात तो हम ही खातनी देखत अड़ू गोइल बड़न काम करे त हुआ 2 महीना से नतिए एथिए नहीं खे हो दीदी जी अपन नहीं आवे दुनिया देता के ना काम निंदा को होता शिकायत ना करे के लेकिन रवा सब लोग कहते नहीं कि रवा सब उनका झांसा में मत आइम जा कोनो उनको नौकरी चाकरी नहीं खे लागल खाली खाए पिए खातिर 3 तड़क पढ़ले बड़ी जन्नी नून त और कोनो बात करने नहीं वाली है कैसे कहत हो का आ रोजी ने झाड़ बहान के एकदम पर्स टांग के जाली चश्मा उस्मा लगा झाड़ के बांध के गोइला से हो जाई बाजार बना के जाली के कोई भी 10 गो 5 गो रुपया का हाथ पसारी तो कोई माना ना कर पाओ के भिखारी बिया मजिस्ट्रेट नियन घूमे लगी कहले कि आइ त हमरा हई नौकरी बा हई नौकरी बा हाथ ना पैसा द हतना पैसा द नौकरी लगवा देम त हई कदम त हौ कदम लेकर ऐसन कोनो बात नहीं है जन्नी ये भगवान का ए दादा अरे गोलक देव भौजी आ खुश रही जी बबुआ जी रौरे माई के शिकायत अजी थी आइल बबुआ बटे जी और और अजी आइल माई हाँ। ए झूठ हुआ का जाली चश्मा उस्मा लगा हुआ के माई ये तो जाले बाजार घूम के आवे ले नौकरी लगल नौकरी बा लगा था ना ना। पूरा गांव में शोर भइल बेटा की नौकरी लगल बा ओकर दोस्त भी है एगो आ ही दादा आई दूसरा के लुगा पहन लेही ना मास्टर वाला मुर्गा मछली बना बना लेके आवेली तो जे चाटे खाते बूढ़ी जाली जाके उनको टिफिन उपिन धोवेली ओ ये दादा नहीं नु। तो ई का खेलवाड़ी खी हमनी के नौकरा चकरा लगवई है ने दादा झांसा में मत आइला ऐसन बात नहीं है। हां आपन ला जा के देखस ना कोई आई झांसा में ये मार खेलवाड़ी कर 10,000 20,000 रुपया ले लेके जान जान दीदी जी कह तारी का हई कदम हौ कदम हमरा का हाथ ना पैसा दिन जा उतना पैसा दही जा हां ना ये दादा अब जे जे खियाइबे ना जेकरा करला जेकरा खियाई हम ना खियाई ना घरे तो होटल ना खुलल बा आए के तो रोज रोज खियाई तो भाई केहू ना कोनो उपाय लगावे ले अपन खा ले जाके सब्जी ले आई घरे खत्म बा बुढ़ी तो बहरी भीतरी खा ले ताड़ी आदमी का मुंह पेट नहीं खे मत करो हाला मत करो समझाई जे ना ये ना दादा सब बोली जाई इनका जेकरा जेकरा कहले हो ना जाके हम तुरंत ही सब कहत नु ए बानी भौजी सुनो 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 हां सुनो, का हो सुनो ठीक तो कह ताड़ी ठीक तो कह नहीं कुछ आके बात हाला करे वाला ना काहे ना हाला करम और सर रुपया का 10,000 20,000 रुपया ले ओ सर नौकरी के लगवा लाग दे पास के ले कमाई लियो ओइ में 2-4-5 तू नहीं के काम केहू के रोवा ना जा अब आक बेटा हुआ आवा खाली कमाई के हाथ ना घमंड ना कजला जन्नी नु घाटा के माई के एक भइल बा तो कुछ ना कुछ लिया उतर का जी हमने के काम कोई के पेट काट के ये नहीं करे के बुझाई हो ले लिया चाहिए ले लेके आई बताओ ये घंट में फोड़ दले तब करबू का ना तो जीवने कुछ कुछ मिलत रहे खाए पिए के त इहो कुल काम जो होइले जाता है दादा पूरा फार्म हम दे देले मानी कागज ओगज दम अब हमारी मरद के मन खुश बाटे अब ना पैसा लगई हमारी पर कुछ खरत है ना लगे पैसा लगाए में खिसियात रह न हो कि तो के नौकरी लगाताटे नौकरी लगी कितना फार्म भर देनी कितना का क देनी अब हाथे आदमी भेटाइल बाटे कि नौकरी लाग जाए देखा है दादा नौकरी का मजा कुछ अलगे न बा घरे हमार दाल तेना तरकारी कुल नौकरिया के पैसा से चली एकदम बैठ के एकदम हम नौकरी लाग जाई कि नाही पहले हार किनम ओकरी बाद कुल सोना चानी किनम ओकरी बाद घर बनवाए ठट से रह अब देखो खुश बाऊ ना आजी अब ना खुश रह तो कब रह केतना देवता पितर पूजे के कहले बानी काहे माने हमार नहीं के मेहनत लागल कितना काहे रुपया नहीं कमा के- कमा के खून जरा के घामा में कमाई नहीं हो आप खुश बानी ना ये पहले बताई ना हमार तो ये हो हम घामा में जरल हमार सवार था गो हम तो ये कहत नहीं कि हमार रानी बाड़ी में नौकरी ना लागी लागता कि नहीं तो लाग गइल जी ये ठीक कहला न बाड़ी, किस्मत खुलेला किस्मत। भगवान खोलेलन ताला राजा खुल बन गई रहे, हाँ। ताला खुल गई जन्नी चलो गावे बतैला हूं माइला पना खुशबाई ना सबके बता देल बने अपनी बहनियों के बता देनी मइयो के बता देनी कहता ना जाके अब का चाहिए तोरी खातिर ई महीना ठीक बा ई महीना नहीं ठीक बा रखवा अब ये ना हमका जन तो हो जाता ना लग जाई खूब निमन से विदाई कइल जाई विदाई है जे घरे ले आके फूल माला जिसे होला नु रिजल्ट आवेला बढ़िया कोई जरा मिठाई उठाई खिया के ओही तरी ओढ़ा पहना के सब उनका के माला वाला डाल के तब कह जी जा चाची सब लोग देखी तो ना तू पहले वो हमारे के हम कोई नहीं साड़ी उड़ी कुल दे के अपन हां हां सूती के साड़ी पहनावे के 5000 होला विदाई उदाई कर देबल जाई तब का जाए दो मेहनत कइलू तू हूं पढ़लू लिखलू यही से बड़ी ने बोली सुनतरनिया जी अब की भाई का ओ ससी बो कने बाड़ू का जी गोल लागतानी आ खुश रह ए दादा हां भाजी खइलो मिठाई आजी मार हां
तब का हाल समाचार बा? आज सब बढ़िया बा ए दादा। आ का हो कन्या तब कहिए तहार नौकरी लागत ठू लाग गई आय? लाग गई बस ज्वाइन लेटर आए वाला बाटे। हाँ कहिए आई कितना रुपया जल्दी ले ले लिया यहाँ ज्वाइन लेटर। कितना अब पैसा के का भाई, पैसा के बातें नहीं के बाबूजी, पैसा के बातें नहीं के ना बुझाइए। कितना रुपया ले ले भाई जी? यहाँ के जानता नहीं हम बबुआ नहीं जी जाना। कितना पैसा रुपया के ले बात मत बते, ओकर हमर मुंह दर्द नहीं के बाबूजी, समझ जा बस होता नहीं हमर सुख बा। कहत नहीं आरू खातिन केतना सेवा करी ना हम ये कहत नहीं पढ़त नहीं त ई खाना बनावत नहीं त उ चीज हम देख देख के बड़ी कुलत रहनी है। समझ जा बाप रे बाप। कहत आई ना कुलत रहनी है। हमार मरद हम पढ़त नहीं त ई खाना बना के देते त हमर बड़ा शर्म लागत रहा। अब ना अपनी मरद के कुल दुख हम हटा देई। हां लेकिन 5000 का जूता पहनाई 5000 का कि चाची जी आई तो मुर्गा मछली खाई ना। समझ से सेवा करे नहीं तो जाम मुर्गा मछली कौन बड़ चीज है भाई बताओ जी, नौकरी भौजी लगा देला सा लगावता। अब का जे जो ड्रेस पर जा लिखा मैं थी अब पढ़ावे मटन वाला तो उहे ड्रेस पर खाली हां तो वही पावेली तो वही पर उखड़ जा। पढ़ल लिखल हऊ कि अनपढ़ हो जाके पिछूते जाके हेर खेलत रहलू। काहे मारे अब के दादा तू भौजी होके चाहे ना सट पिटे के कातना तक ले पढ़ल हो करने आवा। हां बीए में कर देले बानी। हाँ ई बताब बीए एमए कर देहलू आ ऊ चुतिया बना दे तू चुतिया तार मर्दो चुतिया बनाता कटन जी आय? पट्टीदारन का काम माने तू लेता खूब ना लेत का बानी। हाँ हम बढ़िया बुद्धि देता नहीं ठीक बा लेत नहीं खी। ई बताएं कि उनका नौकरी चौकरी लागल हटुए जाके मुर्गा मछली खाए के स्वाद ले खातिर जगह टिफिन कारी न मांगतड़ी वो दोस्त के घरे ई का करती हो? दोस्तवा आंगनबाड़ी के महटरइन हिया। अच्छा आ ओकर लुगवा पहन के हाँ। आ उहे ने घूमत रहतड़ी ठीक ना। तो खाए खातिर खाए खातिर खाली पेट जियावे खातिर। 50,000 हाँ। देले बानी हो। हाँ तो लिया अब घेवड़ा अरे काने में का देले बानी। वो तो लिया जा घेवड़ा हुए तो कहत नहीं लिया जाए अब। तो तू नहीं माने हाँ गई नी घरवा तो पतोहिया कहे लागल उनके पतोहिया कहे लागल हिया। है ना हाँ के मैं बुढ़े के नौकरी ना हो रवा सब चेतन रहम जा। कहां भाई ना हाँ। कम घबराई लो। कहां फंस गई नी जा। कहाँ पर उहे हम कहता नहीं कि खियावे पियावे तो जा तो उहे ड्रेस पर कोनो जे विद्यार्थी रहेला शिक्षा देवेला न कन्या उ स्कूल ड्रेस पर ना खाना पीना खाला ना। मुर्गा मछली ना खाला। ठीक हो तो बात हाँ सही सरस्वती जी बात का है, बास देखो होखेला स्कूल जी देखे हमार भान पत्ता कोई डूबे जाई डूबे त मार आओ दो जा देखा ए और तो अपनी भाइन के बोलावा के उनका पोटी धुआ दे। अपनी भाइन के बोलावा के बूटी बूटी कटवा दे। सब एक को ना जानकारी। जान पहचान के तबे कुछ काम करल जाला ही आ नहीं के नहीं खड़े उठावा ले साड़ी ब्लाउज उठवावत रही है बाद में जाके अपन रुपया देखो ये ठीक दादा नु रे, अभी हमरा मौका वो घर में जाई थी और ना हमरा पता चली रही थी हम हो जाता नहीं देखे कि कहाँ बाड़ी अपन कुल लेके आई सर्टिफिकेट नहीं तो वो न तो लेके चल जा। अरे हमारा नौकरी चाकरी बा कि हम जाई नौकरी लगावे। अरे मछली मुर्गा खाए के बताए अपन कह के कुल में कहूँ में बतिया के खा पी ले तनी जरूरी बाटे हो। हाँ आजा तक पूछे त अच्छा तो मैं आज ना लगी काल ना लगी एंगने हाँ, करत तो मंगिया तक बरवो लगले कबर जाई मैं खाइल पियल निकल जाई जन्नी नु केकर मांगी पकबार उखरता राउर उखड़ी और क्या कर उखड़ी का छिलमुंड करबू सका हमरा के। हम ना करम गांव घर कदमिया के जगह जगह के झांसा में रखले बानी हम काहे खातिर करब। ल ल निकाल के बिक देता ल धर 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 दी ना दी धर दी जा बड़ा पता नहीं ये देखिए जी हम देखा जराई बच्चा समा लगले त अब फेकले बनी अबे लाते लाते तुरम। हां तो दी ना हम ये तुर देता का नहीं तू तुरबी क्या ना तू नहीं हमार चीज सामान हम तुरम फार्म की तू तुरम फी फार्म हाँ, तो ठीक हमार बा। सामान हम फरवाई तो फरमाई तैयार रही आवा तो सन भाला तलवार लेके फलवावत रही के भला तलवार लेके एकरा के झांसा में रखले बानी ऊ लेके आवत और के लेके आई हम लेके आई रखले होई रखले हम होई लेके आई जी मुर्गा मछली मन मंगावत नहीं खाता नहीं करत नहीं धरत नहीं गांव घर नहीं खा जाना तो कह देले बानी हमको कोनो नौकरी चाकरी नहीं खेराऊ हां तो तार बात ना न पची तर खाने पर खाना पचा लेबू अब बात जाके गांव नगर से कह देते हम नहीं के गांव नगर के आदमी हमारे भी पूछे खाते आते तुम कह देता नहीं हम हम कहे पूछे हमें लगे सब पूछे सा कार वाला गांव से पूछो सन सब तो जनता करवा नौकरी पे चल जाता नहीं तो घर आदमी हमरा भी ना आवत टुए कि नौकरी लगावत कितना लोग करवा अच्छा मुंह देखते बनी कि हमारी लगाया होता आओ के दम बता जाओ ठीक है बेटे हां
दम कहाँ बा कोई के सब पूरा से नीचे ही बा सबसे ऊपर औरे बानी बानी ना सबसे ऊपर बानी ना हो कहाँ बानी? बोलो ना के कारण से हमरा डर लगल बा का के उसे हमनी के दे गोड़ा पर गिरतनी हमार धन हमनी के दे दे चेक हमार पैसा दे दो, सर्टिफिकेट दे दे हमार पैसा दे दे हमार गहना दे दे तो हमनी के अब ना नौकरी लगावाइन जा झांसा में लेके तो रख के तो ले लेली लोन माने हमारे नौकर लगाओ त हैकर बा सुनो जा सब पकेटा गावा कहलो तुम तू लोग सब पकेटा गावा हम खाता नी भलाई बनी लगा अंगली जरा तो भूंजा खा जिया उही में अब हम चलना है नी दे दे हमार कागज पत्र दे ना भगलू बात हो गइल बा जामा हो गइल बा हमार नहीं करे के मेरा नौकर ना कर राम नौकरी लगा ना नौकर लगाई में केस कर पुलिस बोलाई हम रिटायर हो गइल बानी अच्छा तब हमारे जगह पर करी जा जी झांसा वाला केस करें जा जेले हो जीवन लके हां 420 केस कर कारो उतरू बछिया कारो उतरू आए अंगूठिया निकाल ये अंगूठिया तू देलू के ना ना काय खाते अंगूठिया दे देख अंगूठिया पहन के घुमाता हूं पहन के झमकावता हूं हैं ए दादा तन इने के धक्का फफेलिया दब देवेला भगदा हम 420 वाला केस करे जातनी अभी हम पुलिस दरोगा जाले पहले मैं ना ई कुल ना केस तो ना घर पे चला दे तो फिर कहब हमरा के ना दे हमरा के हमरा के पैसा दे दो घर इनका नाम में बाके बेच दी हन कमन छी इनका नाम घर बा? का जो बुझे कहिया हमरे के नाम कर दे जे चलते जो बकरिया वाला घर में झोरा में कक टंगल बनी इनके लिया के कागज पत्र दे दे जो हां दो हम का खाते लेवे जाई हम पैसा वो गाँव पैसा उठी गइल बा पत्तर ले ना ई कोनो बात ना भई पैसा तो हमारे हमरा के के ना तो दे। दो अपन कुछ कुछ का दे हां दो कान में के आंख में के दो कुछ ई सोना चांदी के हक दे दी सोना चांदी हमारा तना औकात नहीं खेती खाली वो बड़ी ना झूठी बानी ए कनिया देखा हम बताव तनी मुर्गा मछली ना बनाए से जिया हरा दे बेली से यही से कहानी के रोज सफाई तबे ना हमने के जन खाली तबे ना खियावल जाई खाल जे नून भात रख ना ना खा देवल जाई बता से अंडा भुजावा के राती में मांग के खा ली सो से जिया पर गरम होके खाती ई बचिया देखबू ई त अपन अंडा मांगा के भातार से खा लेते से जिया पर गरम होई जेबू ना, हमारा उहे हाल बा हनी के हम के करा से मांगे हमार त बुढ़वा ऐसा ही देखेलु कि खूने मुतेला देख के हमरा के तू ले तू ले हम नहीं के जाना जी तो ना दे बुझा मैं नहीं खा हम नहीं के हमरा से देख के मेरे पूछले नहीं हमरा के पूछले नहीं का पैसा से तो बाजार को के लिए में त योती ना तकारी खइले बिया ना हम करना खानी ना हम लेवे नहीं आई क्या कोई मार लगे पीटा तक मैं हमारा मतलब नहीं खेना हम नहीं आइम हम नहीं आइम पैसा दो रुक बाबा रुक पूछ की अलगा भी है बुढ़िया या तो घोटे में निक लागत रहा आए बुढ़िया मेरा काला पर चलतिया पैसा दो सफी कटावा के कोना में तनी बकरिया चाबा गइल बिया आई दादा ई क्या कहता यो झीली में मरवा और त नाच बोले का को जरो खा गइल बिया मार गा करी ना लगे डर हो गई जी डर ना हो हम जाता नहीं पुलिस केस करे हम करे जाई चलो तो काजी काजी ना हमरा के दो काहे नहीं बहुत अरे हाँ घर में कहा रे घर में कहा घर में घुस जाए हम कह देता नहीं इनके घर में ढुके हमारे घर में मत ढुको बात खत्म काहे बेटा हुआ अभी जवन पूरा करेजा पर चढ़ जब ये काहे ना? पहले रात ना देले रात रुपईवा हां बताओ हम करे जब चलत रहे हम कहले रही कि ना मत करी जा जी तक कोई बतिए ना मानत रहे बुढ़िया का कहला एगो बात कह देता नी ऊ पैसा से आइल बा घरे बर बाजार क के बुझाइल इयो खइले पियले बिया त काहे ई ना दी चाची ये जाना तू काहे आई बा का देखे हां जी के बोला ये मर के बनले बाबा संजय लेकिन तब पर भी देवे के पड़ी ना भक के दे पास के 420 वाला केस अभी है पास आवता नहीं अभी हमारा सर्टिफिकेट बकरी से कटवाई ले बड़ी हम जाता नहीं बूढ़ पुरानिया बानी हमारी पुलिस मोहइया सब अच्छा, केस ना करू तो रुक जा चलो हो तनी का मोहात आवसन हम देख लेते चलो चलो थाना पर चलो ले जाके थाना में खींचे लगे तो मैं मोबाइल निकल सुना जा खींचे लगे सुना तब तोरे खींचे सामू चलनी बहिनी की है खींचवा कहीं जा कहीं भी रहबो ए बूढ़ी खींच के लेके जइबे करी हस